ए समूह बाबा यही होली के महीना में एक जानी के मर्द बेचारा 2 साल पर आइल बा। गांव में बड़ा हाला होता कि ओकरा मेहरारू के 3 महीना पर लड़का हो जाता। जेने जेने जाता लोग कहता का होता रा मौगी के 3 महीना पर लड़का होता। 3 महीना पर केंगा लड़का होता रे? वे तो पूछा तो ये बार फारे में करा। आप सुन रहे हैं डीजे हरिओम को। बताओ कि गांव में हमार शिकायत हमार मोच कतरा के छोड़ देले बड़ी। आज तरह के बिना मुंह लेना छड़ा आज मारे अरे कबे नाती और नाती कबे फिर नाती कबे नाती मत कहो मार के तो मुंह आदलत रे से नाथ जी कहो नाती मत कहो। ये बताओ कि गांव में हमारे नाक कटवा देले बड़ी ए नाती कौन हम गलती कइले बानी हो? ते कान में खी कइले लोग कहता कि 3 महीने में तेरा मेहरारू का लड़का होता। नाती मार के तो गतर तूर देला तब कहता जो 3 महीना पर लड़का होता नाती। हैं तो करबे बताओ कैसे होता ही। ए नाती तू जानता रे तू घर नहीं करत पहरा रहता तो तू का जानता रो? हम क्या जानते नहीं तो ते जानते ही लड़का कहाँ से आई केकर हा बोल। ए नाती तू फोन ना करत रहा का? फोन से लड़का होला? फोन से लड़का ना 3 से लड़का हो जाता है फोन से नहीं का हो? तेरे 3 महीना पर कैसे होई? ए नाती तू नहीं कहता तार मौसा आइल वाले फोनवा में का? ते हमारे के जिए ना देबे। ए नाती मुंह कर के लगा जा ना मन बे बाप रे अरे दादा रे फाड़ दे तोरा के फाड़ दे। नाती तू मारत तू देखत ए भौजी मारत रो कौने पर सिम डलवावले बारे का रे? बताओ देखो माफ कर दिया गलती हो गई हमारा का पता बजे फोने से लड़का होला हमर मेहरारू मार के कोक हमर तू गला तब का तोरो के गलती हो गई। जाय दे पियला खैला में भइल भाई से नदी दारू पियत रो पियत वाला उ अब तू कहियो तो उठाना को लेलो। जाय दो आज भजाय दो लोर पोछला हमर धनिया औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लड़का भइल कैसे बतावे तो परी तोरा। ए नाती तो तू का जानता रो तू पूछ बतावा नु तारे घरे आवे के कहियो जे तू जानबो तो बताओ कैसे भाई बताओ। ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल हाँ जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देला। हे भगवान जाहे तो हमार धनिया माफ कर दिया हमरा पते ना रहला। आज मारो नाती बिना भाई के बोलवा के बेदर्दिया के संग ताल चौड़ फोड़वा देता नी फोरवाई बे और कुठा फाड़ दे। बाप रे अबे नहीं रे जो अपना भाई के हजू जो भाई के यहाँ ई सब शंभू बाबा करावता चलो नाती तार बेवा बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे। हाँ तबे ही मानी। आहा ए बबुआ औरतिया का कहतिया हो डीजे हरिओम बसंतपुर। अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया की बुझी बात सैया जी। अरे मम्मीला गंभीर बा की बुझी बात सैया जी मम्मीला गंभीर बा। बुझी बात सैया जी मम्मीला गंभीर बा। काली जनी रंग हमर रोमिंग में शरीर बा। काली जनी रंग हमर रोमिंग में शरीर बा।
पिटा पे करे तो रंग नंबर धानी रंगवा गुलाब जली करिया माली ए अंजनी भैया राम अंगया भैया ए बुजुल भैया रतन भैया हो और अतिया बड़ा वियोग में भैया तोरा रोमिंग बतावे के पड़े तो मार के कुछ बर्बाद कर दे बर्बाद नाती तू तो ऊपर बात कर अब तू बर्बाद करो लेके तू तो 100 दिन सन के लेके माजा मारता नाती हम आज तू का पीना चाहता रहो ए सब बर्बाद करो बर्बाद आज भजाए द करे जा काल से ना जाए आज भजाए द फिर दिन पाइल बनी पिपिटा पे करब तो रंग नंबर धानी तुरंत नी हट राजा काल जाई माली काहे रहुआ मन बोला कातना ले कही हमर माना वाला धीरता कातना ले कही हमर माना वाला धीरता डीजे हरिओम बसंतपुर। जानतानी कि तू रोमिंग में बाड़ू जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने ए नाती तो तू के तो जनम 3 महीना में एगो किरीतिया हो नहीं के गइल का देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक न तो मार के और कूठा फाड़ दे तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो ओइसे हमरा का करे के बा तू अपन सोच तो हम अपन सोच लेब सोचा बे अरे भारत समाज में तेरा कट्टी के सोचा बे अरे बाप रे का मार रे नतिया मार के तो कोक तूर देलत रे दादा दादा करबू दादा टिकाता न ले कोई हमर माना वाला धीरता रामचंद्र डाली अभी रोमी में शरीरता रामचंद्र डाली हमर रोमी में शरीरता डीजे हरिओम बसंतपुर। डीजे हरिओम बसंतपुर।
आइले हम जानले